बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं रिजवान गिलज़ई, मेरे साथ वसीम मलिक मौजूद हैं। आज 22 जून है और दिन है पीर का। कश्मीर में जारी एहतजाज के मामले को हम कवर करते रहे, 2-3 रोज़ से नहीं कवर कर सके, लेकिन अब पिछले 2-3 दिन में क्या हुआ है, ताज़ा तरीन सूरत हाल क्या है। और कश्मीर एक्शन कमेटी, जो कलअदम जॉइंट एक्शन कमेटी है, उन्होंने एक नई डेडलाइन दी है। ये डेडलाइन क्या है, वो क्या करने जा रहे हैं, हुकूमत का इसके ऊपर क्या मौक़िफ़ है। और वसीम मलिक साहब ये कहते हैं कि ये मामला 12 नशिस्तों से आगे जा चुका है। इस बारे में ज़रा इनसे पूछेंगे कि ये आगे कहाँ जाएगा, कहाँ जाके रुकेगा, और तफसील से ज़रा इसको डिस्कस करेंगे मामले को। और इसके साथ साथ आज बलूचिस्तान की जो एक नौजवान खातून रहनुमा है BYC की से उनका ताल्लुक़, डॉक्टर मारंग बलोच, उनको एक मुकदमे के अंदर उम्र कैद की सज़ा सुनाई गई है। किस मुकदमे में सज़ा हुई है और क्यों हुई है, इस मामले को भी डिस्कस करेंगे। सबसे पहले कश्मीर के मामले पे बात करते हैं। वसीम मलिक साहब, एक तो ज़रा ताज़ा तरीन सूरत हाल पहले बता दें। हुकूमत तो मुजाहिरीन को थकाना चाहती है और वो ये कहती है कि अब ये मामला इतना रहा नहीं है, लेकिन जो फुटेजेस आज सामने आ रही हैं उसमें हमने देखा है कि ख़वातीन की बहुत बड़ी तादाद है। ख़वातीन धरने में तो बैठी हुई थी, लेकिन आज मुख्तलिफ यानी मार्चेस की सूरत में, टोलियों की शक्ल में ख़वातीन ने एहतजाजी मुजाहरे किए हैं। कुछ वीडियोस जो इस्लामाबाद में बैठे साफ़ी हैं वो ये कहते हैं कि कश्मीर में सब कुछ नॉर्मल है, हालात कंट्रोल में हैं, बाज़ार खुले हुए हैं, सड़कों पर ट्रैफिक है। लेकिन कश्मीर से जो वहाँ के साफ़ी रिपोर्ट कर रहे हैं उसके मुताबिक कश्मीर में हड़ताल है, कोई एक्टिविटीज़ नहीं हो रही हैं, एहतजाजी सूरत हाल है। तो ज़रा तफसील से बताएं, एक तो करंट सिचुएशन, और जो उन्होंने डेडलाइन दी है वो क्यों दी है, उसका क्या मकसद है, और फिर मैं आपसे पूछूंगा कि आप इस मामले को 12 नशिस्तों से आगे का मामला क्यों कह रहे हैं। देखिए रिजवान गिलज़ई साहब, अगर हम मेन स्ट्रीम मीडिया की बात करें या पाकिस्तान में बैठे हमारे कुछ सहाफ़ी हजरात जो इस वक्त कासा लेसी में इस हद तक आगे बढ़ चुके हैं कि चलें कलअदम जॉइंट अवामी एक्शन कमेटी, उनके कोर मेंबरान, उनका मामला आप एक लम्हे के लिए छोड़ दीजिए। ये आपको जो रावला कोट में दरेक के मुकाम पर, और रावला कोट में ना सिर्फ एक मुकाम बल्कि 5 मुकाम ऐसे हैं जहाँ पर धरने जारी हैं। आज इस हड़ताल को, इस धरनों को, इस एहतजाज को बाज़ाब्ता 15वां दिन है। जब अगर आप 9 तारीख से देखते हैं, जब कलअदम जॉइंट अवामी एक्शन कमेटी ने हड़ताल की कॉल दी थी, बिलखसूस पूरे कश्मीर में आज ये 15वां दिन है। और उसके अलावा अगर आप रावला कोट की सूरत हाल देखें, चूँकि वहाँ 5 और 6 जून से ही मामला जो है वो कशीदा हो गया था, तो वहाँ तो आज कोई 18वां, 19वां या 20वां दिन है, मुकम्मल हड़ताल है। आज भी आप मुजफ्फराबाद के हालात वहाँ पर देखें, चूँकि हम यहाँ पर मौजूद हैं, हम वहाँ ग्राउंड ज़ीरो में मौजूद नहीं हैं, लेकिन हमारी कोशिश ये होती है कि जब हम गुफ्तगू करते हैं तो उससे पहले वहाँ के मुकामी लोगों से कुछ बात करने की कोशिश करते हैं, या वो लोग जो इन अमूर पर गहरी नज़र रखे हुए हैं। तो जो भी इंफॉर्मेशन हम देखते हैं, कोशिश हमारी यही होती है कि वो वेरीफाइड हो, वो गैर ज़रूरी जो क़यास राइयाँ हैं, जब आप फ्लो ऑफ इंफॉर्मेशन रोकते हैं तो उससे गैर ज़रूरी क़यास राइयाँ जन्म लेती हैं। तो ये गुफ्तगू कोशिश हमारी अगेन यही होगी कि क़यास राइयों से पाक हो। तो आज भी मुकम्मल हड़ताल है, मुकम्मल लॉकडाउन है, वहाँ पर लोग बड़ी तादाद में निकले हैं। और ये सिर्फ अब चूँकि रावला कोट मेन स्ट्रीम मीडिया पर उसका तस्करा हो रहा है। रिजवान गिलज़ई साहब, कश्मीर का आप शायद कोई भी गांव उठाकर देखिए, वहाँ के मुकामी लोगों से बात कीजिए, तो हर गांव, हर शहर, चप्पे चप्पे पर एहतजाज जो है वो हो रहा है। और यहाँ पर एक तरफा रिपोर्टिंग होती है। कहा जा रहा है, पहले कहा जाता रहा कि जी कलअदम जॉइंट अवामी एक्शन कमेटी की हड़ताल को कश्मीरी अवाम ने मुस्तरद कर दिया है, मामूलात ज़िंदगी जो हैं वो बहाल कर दी हैं। अब चूँकि आज 15वां रोज़ है, जब आपकी ट्रांसपोर्ट बंद हो, जब आपके पेट्रोल स्टेशंस बंद हों, जब वहाँ के कई ऐसे लोग हैं जो दिहाड़ीदार तबका होगा, जो मेहनत मजदूरी करता होगा, उनका रोज़गार बंद हो, जब इंटरनेट की सहूलत ना हो, मोबाइल फ़ोन की सर्विस वहाँ पर ना चल रही हो, जब जो कश्मीर पाकिस्तान से जो कश्मीर की टेरिटरी में मुख्तलिफ सामान की, अशिया खुदनोश की तरसील होती है, वो रोकी जा चुकी हो, तो आज सारा मुद्दा जो है वही हमारा मेन स्ट्रीम मीडिया जो है वो डालने पे आ गया है कि जॉइंट अवामी एक्शन कमेटी की हड़ताल के सबब ये सब कुछ हुआ है। तो यहाँ की जो रिपोर्टिंग है वो तो अनफॉर्चुनेटली ग्राउंड ज़ीरो से मुकम्मल तब्दील है। चूँकि हमने गुज़श्ता चंद दिन बात नहीं की, तो उसकी कुछ अहम तरीन अपडेट्स हैं जो हमने इकट्ठी की हैं, वो आपके सामने रख देते हैं। मुकदमात का इंदराज तो हो रहा है। कलअदम जॉइंट अवामी एक्शन कमेटी के कोर मेंबरान के खिलाफ मुतअद्दिद FIR जो हैं वो हुई है। उसके साथ ही 150 लोग ऐसे हैं जिनमें 22 कोर मेंबरान हैं, और उनके साथ ही इनके साथ जो एक्टिव लोग थे उनको 4th शेड्यूल में शामिल कर लिया गया है।
ایک ڈیولپمنٹ جو ہے وہ قسطوں میں ویسے جاری ہوئی ہے. ایک دن پہلے سوشل میڈیا پہ آئی, اگلے دن مین اسٹریم میڈیا پہ چلائی گئی, پھر اگلے دن ایک اور خبر سوشل میڈیا پہ آئی, پھر وہ اگلے دن وہی مین اسٹریم میڈیا پہ چلائی گئی. تو ان میں مظفر آباد سے 2 کور ممبران ہیں. ان میں ایک راجہ امجد علی خان صاحب ہیں اور دوسرے ہیں انجم زمان صاحب. ان کی پریس کانفرنس ہوئی ہے جناب, اور انہوں نے کہا ہے کہ جوائنٹ عوامی ایکشن کمیٹی سے ہم لاتعلقی کرتے ہیں, یہ جو ہے یہ دشمن کے ہاتھ میں کھیل رہی ہے. ان میں سے ویسے میں آپ کو یاد دہانی کے لیے کہ یہ جو ایڈوکیٹ امجد علی خان صاحب ہیں, یہ خود جب پہلے اسی ایکشن کمیٹی پر الزامات لگتے تھے کہ یہ انڈین پراکسی ہے یا باقی معاملات, تو وہ یہ کہتے تھے کہ جو ہم پہ یہ الزام لگاتا ہے کہ ہم انڈین پراکسی ہیں تو وہ اپنا ڈی این اے کر لے. انہوں نے یہاں تک بات کی تھی کہ وہ اپنا ڈی این اے کروائے, وہ اپنے باپ کی اولاد نہیں ہے. اب مجھے نہیں پتا کہ میں ان کو ریپروڈیوس کر رہا ہوں, میں یہاں پر خود کچھ نہیں کہہ رہا. پھر وہ خود بھی یہ کہتے تھے کہ اگر ہم میں سے بھی کوئی انڈیا کا ایجنٹ ہے تو ہم اپنے باپ کے نہیں ہیں. یعنی اس قدر انہوں نے اس بات کو نگیٹ کیا تھا. لیکن وہ پریس کانفرنسز کر رہے ہیں. 2 لوگ ایسے ہیں جو باضابطہ پریس کانفرنس کر چکے ہیں. ویسے تو پریس کانفرنسز متعدد آ چکی ہیں, لیکن یہ 2 کور ممبران تھے. اسی حوالے سے اب وہاں کے جو لوگ ہیں ان کو بھی ان کے ساتھ سمپتھی ہے. وہ لوگ ان سے متنفر نہیں ہوئے, کیونکہ یہ سب پہلے ہی کہہ چکے تھے کہ اگر ہماری کوئی پریس کانفرنس آ جائے, اس احتجاج کے دوران ہماری گرفتاری ہو جائے, تو آپ نے اس بات پر یقین نہیں کرنا. جو ہمارے مطالبات ہیں, جو ہماری بات چیت ہے, آپ نے اس پر انٹیکٹ رہنا ہے. تو ان کے بارے میں یہ اطلاع ہے رضوان غلزئی صاحب کہ یہ دونوں ہی گرفتار تھے. اور اس کے بعد ان کی پریس کانفرنس آئی ہے, اس کو لوگ جوڑ رہے ہیں 9 مئی پاکستان تحریک انصاف, پریس کلب اور دیگر جگہوں پر ہونے والی پریس کانفرنس سے. عمر نذیر کشمیری وہ راولاکوٹ دریک کے مقام پر موجود ہیں. وہ یہ انہوں نے ایک سٹیٹمنٹ بھی دیا, اور وہ یہ کہتے ہیں کہ ان 2 لوگوں سے ہمارا کوئی اعتراض نہیں ہے, آپ لوگوں کو بھی نہیں ہونا چاہیے. اور وہ اپنے بارے میں کہہ رہے ہیں, وہ کہتے ہیں کہ آج میں آپ کے درمیان کھڑا ہوں, کل کو میری بھی کوئی پریس کانفرنس آ جائے ایسی, جو کہ آ سکتی ہے, آپ نے اس پر یقین نہیں کرنا. اس کے ساتھ ایک اور انفارچونیٹ واقعہ ہوا ہے, وہ یہ ہے کہ خواجہ مہران ہیں, انہوں نے ایک تقریر کی ہے دھرنے کے مقام سے. اور یہ غالباً 12 جون کی ایک تقریر ہے کہ جب دریک کے مقام پر فجر کے وقت ایک کریک ڈاؤن ہوا, اور وہاں پر افسوسناک اطلاعات بھی سامنے آئیں. وہاں کے جو لوکلز ہیں وہ اس حوالے سے یہ دعویٰ کرتے ہیں کہ وہاں پہ شہادتیں بھی ہوئیں, گولیاں بھی چلیں. تو اسی دن ان کی ایک تقریر تھی. وہ تقریر کا متن میں یہاں پر بالکل نہیں دہراؤں گا, لیکن ان کی تقریر ہم نے سنی ہے. وہ بالکل ٹھیک نہیں تھی, بالکل جائز نہیں تھی, وہ آئین کے خلاف تھی, وہ ملکی قوانین کے خلاف تھی. ان کے خلاف بغاوت کا مقدمہ جو ہے وہ درج ہوا ہے, اور اس حوالے سے بہت سارے لوگ اس پر بات ضرور کر رہے ہیں. لیکن میں اگین کہہ رہا ہوں, شروع میں میں نے کہا کالعدم جوائنٹ عوامی ایکشن کمیٹی گورنمنٹ نے ڈکلیئر کر دیا, سٹیٹس ان کا یہی ہے. اور پھر اس کے بعد آپ ان سب کو چھوڑیے, وہاں جو دریک کے مقام پر وہاں مختلف آگے مقامات ہیں رضوان غلزئی صاحب, جو میں آپ کو آگے چل کر بتاتا ہوں کہ وہاں پر جو لوگ موجود ہیں, خواتین موجود ہیں, بچے موجود ہیں, یہ سارے تو دہشت گرد نہیں ہیں, یہ سارے تو انڈین ایجنٹ نہیں ہیں, یہ سارے تو راہ کی پراکسی نہیں ہیں. آج خواجہ آصف صاحب نے کہا کہ افغانستان کا بھی اس میں ہاتھ ہے. یہ سب تو افغان پراکسیز نہیں ہیں, وہ اپنے حقوق کے لیے کھڑے ہوئے ہیں. مجھے ایک بات بتائیے رضوان غلزئی صاحب, اگر آپ خدا نہ خواستہ اگر آپ کبھی یا میں کہوں کہ جی میں اسٹیٹ کے خلاف جا رہا ہوں, تو میں کتنے لوگوں کو بدگمان کر لوں گا؟ میں کیا پورے کے پورے پاکستان کو بدگمان کر لوں گا, پورے کے پورے خطے کو بدگمان کر لوں گا؟ تو ایسی صورتحال نہیں ہے. آج وہاں خواتین اور بچوں کے احتجاج کا دن تھا, جیسے میں نے آپ کو بتایا. ڈڈیال ہے, چکسوری ہے, مختلف ایسے علاقے ہیں جہاں کی فوٹیجز, چک سواری ہے, منڈ ہول, پتہ نہیں ایسی جگہیں ہیں. چونکہ میں وہاں کا لوکل نہیں ہوں تو میں اس کو درست پروننسیشن اس کی نہیں کر پاؤں گا, لیکن بڑی تعداد میں آج خواتین باہر نکلی ہیں, بچے باہر نکلے ہیں, اور کشمیری سڑکوں پر اس وقت وہ احتجاج کر رہے ہیں. جو ایک اور معاملہ ہے, ان کا اعلامیہ ایک جاری ہوا ہے, 21 جون کا یہ اعلامیہ ہے. وہ کہتے ہیں کہ کچھ وفود ہمارے پاس, یہ میں کالعدم جوائنٹ عوامی ایکشن کمیٹی کی بات کر رہا ہوں, جو انہوں نے اگلا لائحہ عمل اور ایک ڈیڈ لائن دی ہے. وہ کہتے ہیں کہ کچھ وفود ہمارے پاس آئے ہیں, ہم ان کا خیر مقدم کرتے ہیں. ان میں بار کے لوگ تھے, مذہبی رہنما تھے, صحافی تھے. مولانا فضل الرحمان کے حوالے سے وہ کہتے ہیں کہ ان کے ثالثی میں مذاکرات ہو جائیں تو ہمیں کوئی اعتراض نہیں ہے, کہ مولانا نے کشمیر کے معاملے پر تقریر بھی کی تھی. ویسے انفارچونیٹ ہے, مرکز میں کشمیر آپ کا پورا جل رہا ہے اس وقت. مرکز میں اپوزیشن کی جو سب سے بڑی جماعت ہے, اچکزئی صاحب نے تو تقریر کی فلور آف دا ہاؤس, لیکن یہاں سے جا کر وہاں کسی نے یہ زحمت نہیں کی کہ وہ گراؤنڈ ریالٹی کو دیکھے, وہاں کی صورتحال کو جانچے, کوئی ثالثی کروانے کی کوشش کرے. نہ تو علامہ راجہ ناصر عباس صاحب گئے ہیں, نہ ہی مولانا فضل الرحمان صاحب گئے ہیں, نہ ہی محمود اچکزئی صاحب گئے ہیں. گورنمنٹ کا اگر کوئی سٹانس ہے تو اپوزیشن کو تو اس معاملے پر گراؤنڈ ریالٹی پر جا کر دیکھنا چاہیے. اچھا, اس کے ساتھ جناب انہوں نے یہ کہا ہے کہ ہماری 23 جون کی آخری ڈیڈ لائن ہے, اس کے بعد ہم
اناؤنس کریں گے اگلا لاہے عمل. چونکہ اب انہوں نے ابھی تک اگلا لاہے عمل اناؤنس نہیں کیا، لیکن ذرائع یہ بتاتے ہیں کہ 24 جون سے وہ جو اگلا لاہے عمل اناؤنس کرنے جا رہے ہیں وہ مظفر آباد کال ہے، یعنی مظفر آباد کی طرف مارچ ہے. ہم پہلے بھی یہ بتا چکے ہیں کہ انہوں نے دریک یا راولہ کوٹ میں آ کر بیٹھ گئے تھے، وہ آگے اس لیے نہیں بڑھ پا رہے تھے کہ وہاں مزید کریک ڈاؤن کا خطرہ ہے، راستے تنگ ہو جاتے ہیں. چونکہ یہاں اس وقت جو جس جگہ پہ رضوان غلزئی صاحب یہ موجود ہے نا، ان میں 5 جگہیں ہیں. ایک تو دریک کی جگہ ہے، دوسرا ہرنا میرا کی جگہ ہے، پھر بلدیہ اڈیا ہے، پھر کوٹیری ہے ایک جگہ. تو راولہ کوٹ میں بھی 5 مقامات ایسے ہیں. لیکن یہ میدانی علاقہ ہے، میدانی علاقہ ہے، لوگ ڈسپرس ہو جاتے ہیں، رات کو بھی لوگ گھروں میں چلے جاتے ہیں، اگلے لوگ اکٹھے ہو جاتے ہیں، اور شام کی تعداد میں بڑی تعداد میں وہاں پر لوگ موجود ہوتے ہیں. تو انہوں نے کہا ہے کہ یہ آگے بڑھیں گے، اور اس حوالے سے یہ اس لیے خوفناک ہے کیونکہ اگر آپ نے کریک ڈاؤن کا فیصلہ کر لیا ہے ریاست نے، اور ہر صورت ان سے آنی ہاتھوں سے نپٹنا ہے، اور یہ بھی آگے جانا چاہتے ہیں، تو جب میں نے دن دیکھے تو بتایا یہ گیا اگر وہ 24 کو اناؤنس کرتے ہیں اور 25 اور 26 کو وہ مظفر آباد کی طرف مارچ کرتے ہیں تو 9 اور 10 محرم کی تاریخ بنتی ہے. 25-26 کو چھٹی بھی ہے. تو اس حوالے سے غالباً وہاں تقاریر بھی ہوئیں کہ ہم وہ حوالہ دے رہے تھے کہ یہ جو عاشورہ ہے 9 اور 10 محرم کی، اس حوالے سے اسلامی تاریخ میں اہم ہے، تو ہم اس طرح کی قربانی دینے سے بھی پیچھے نہیں ہٹیں گے. تو یہ وہاں کی جناب اطلاعات ہیں. اس کے علاوہ اب آ جاتے ہیں آپ کے اصل مسئلے پر، لیکن اس سے پہلے میں کچھ آپ کو بتا دوں. جناب یہ احمد فراد صاحب ہیں، صحافی ہیں، شاعر بھی ہیں، یہ کشمیر سے تعلق رکھتے ہیں. پہلے بھی ایک مرتبہ لاپتہ ہوئے. اسلام آباد ہائی کورٹ، اس وقت اسلام آباد ہائی کورٹ ہوا کرتی تھی، پھر یہ بازیاب ہوئے. اور اس کیس میں بھی گورنمنٹ آف پاکستان کا آفیشلی موقف تھا کہ کشمیر ایک متنازع ٹیریٹری ہے. اب آپ وہاں پر کیا کرنے جا رہے ہیں؟ اچھا، اس کے بعد آج یہ احمد فراد صاحب پہلے اریسٹ ہوئے تھے لاسٹ ٹائم جب یہی کشمیر والا معاملہ چل رہا تھا، شاید معاملہ کچھ اور تھا یا کشمیر تھا، وہ ابڈکٹ تھے، لاپتہ تھے، نامعلوم جیسے افراد، کیونکہ اس وقت بھی یہ الزام تھا کہ انہوں نے کچھ بہت زیادہ ایگزیجریٹ کر کے نمبر بتائے تھے کہ. اچھا، اس کے بعد جناب ان کا تعلق کشمیر سے ہے. ضمانت تھی ان کے پاس، لیکن آج 16 MPO کے تحت باغ سے انہیں حراست میں لے لیا گیا ہے. اب آ جاتے ہیں آپ کے. اچھا، اس سے پہلے نا، چونکہ ریاستی موقف ہے نا، ایک حکومتی موقف ہے، دونوں طرف کے موقف ہم آپ کے سامنے رکھتے ہیں. حکومت کی یہ کوشش ہے کہ وہاں ان لوگوں کو تھکایا جائے، ان کی بات نہ مانی جائے، یہ خود ڈسپرس ہو جائیں. حکومت کا موقف یہ ہے کہ آپ ہر صورت جو 27 جولائی کو انتخابات ہونے جا رہے ہیں اس حوالے سے ایکٹیویٹیز کریں، اور انتخابات ہر صورت کروانے ہیں. لیکن اگر کشمیر کی یہ صورتحال ہے تو مجھے انتخابات ہوتے وہاں پر نظر نہیں آ رہے. اور دوسرا، حکومت یہ کہتی ہے کہ آپ دھرنا ختم کریں گے تو آپ سے کوئی بات چیت فردر ہوگی، اور ادروائز دھرنا ختم ہونے تک کوئی بات بھی نہیں کریں گے. سیکورٹی ذرائع نے بیک گراؤنڈ بریفنگ گزشتہ دنوں دی. ویسے گورنمنٹ آ کر یہ کہتی ہے کہ یہ انڈین ایجنٹ ہیں، عراق کی پراکسی ہیں، ہندوستان کے ہاتھوں کھیل رہے ہیں. تو اس سے مجھے تو بڑا خوف آیا. دیکھیے، اگر وہ ہیں، ملک کی سلامتی ہم سب کا پہلا فریضہ ہے. میں بطور شہری یا صحافی ایک مطالبہ رکھ دیتا ہوں، اور ہر شخص کا یہ مطالبہ ہے کہ اگر یہ ہیں تو ان کا ایک انڈیپینڈنٹ ٹرائل کیا جائے، ان کے خلاف شواہد منظر عام پہ لائے جائیں، براہ راست اس کی سماعت ہو، تاکہ لوگوں کو ایک تو پتہ چلے، اور دوسرا پورے پاکستان میں گمراہ نہ ہو. اور پھر آپ ایگزامپل سیٹ کر دیں کہ اگر ہمارے کوئی ملک دشمن ممالک کے ہاتھ میں کھیلے گا تو اس کے ساتھ ہم یہ حشر کریں گے، اور پوری پاکستانی قوم بشمول کشمیری قوم جو ہے وہ اس فیصلے کے ساتھ کھڑی ہوگی. صحیح بات ہے. اب اس سارے معاملے میں حکومت کہتی ہے کہ ہمیں یہ اب پتہ چلا ہے. تو میرے لیے تو بڑے خوف کی بات ہے کہ ہندوستان جو ہے وہ اتنا مطلب اس نے یہ کمیٹی بنی، ہندوستان اگر بنا رہا تھا تو آپ کو نہیں پتہ چلا. یہ کمیٹی اس نے متعدد احتجاجات کیے، آپ نے اس کے ساتھ بیٹھ کر نیگوشیٹ کیا. آپ کہتے ہیں کہ 38 میں سے 35 مطالبات ہم نے مانے، تو آپ اس وقت انڈین پراکسیز کے ساتھ بیٹھ رہے تھے، اور آپ کو اب پتہ چلا. تو اتنا بڑا یہ انٹیلیجنس اور سیکیورٹی لیبس ہے کہ اس پہ تو پھر مجھے سوالات اٹھانے چاہیے. تو بہرحال فیصل ممتاز راٹھوڑ صاحب کہتے ہیں، ان کا کہنا ہے کہ سب سے پہلے زیادہ سوال نہ اٹھائیں، چلے میں ان کا جو موقف ہے وہ آپ کے سامنے رکھ دیتا ہوں گورنمنٹ کا. وہ یہ کہتے ہیں کہ یہ ایک انتہائی افسوسناک ہے کہ موجودہ صورتحال کا سب سے زیادہ بوجھ عام شہری اٹھا رہے ہیں. ایک کلعدم گروہ کی غیر منطقی ہٹ دھرمی کے باعث پوری عوام کو مشکلات کا سامنا کرنا پڑ رہا ہے، جو میرے لیے شدید تشویش اور تکلیف کا باعث ہے. سوشل میڈیا پر ایسی متعدد ویڈیوز گردش کر رہی ہیں جن میں شرپسند عناصر کاروبار کھولنے والے تاجروں کو دھمکیاں دیتے اور بعض مقامات پر تشدد کا نشانہ بناتے دکھائی دے رہے ہیں. میں نے صورتحال کا تفصیلی جائزہ لیا ہے اور متعلقہ انتظامی حکام کو ہدایت جاری کی ہیں کہ عوام کو فوری ریلیف فراہم کرنے میں ہر ممکن اقدامات کیے جائیں. میں متاثرہ علاقوں میں اپنے عوام کو درپیش مشکلات سے پوری طرح آگاہ ہوں. میں انہیں یقین دلاتا ہوں کہ امداد اور ریلیف کا عمل جاری رہے گا اور جلد ہی ان تک پہنچ جائے گا. ہم نے کلعدم گروہ کے ساتھ بامقصد مذاکرات کے لیے بارہا اپیل کی. ہر تیسرے فریق کی ثالثی کی کوشش کی خاموشی سے خوش آمدید کہا، حتیٰ کہ پسے پردہ مذاکرات کے دروازے بھی کھولے، مگر افسوس کہ کوئی بھی کوشش کامیاب نہ ہو سکی. اس گروہ کا یہ غیر اعلانیہ مطالبہ کہ ریاست بلا شرط ہتھیار ڈال دے ہمارے لیے کسی صورت قابل قبول نہیں ہے. اچھا، وہ اب یہ سارا معاملہ جو ہے نا وہ ڈال رہے ہیں
कलअदम जॉइंट अवामी एक्शन कमेटी पर। अगर कश्मीर में आज लॉक डाउन है तो ये हुकूमत की जिम्मेदारी होती है लोगों के जानो माल के तहफ़्फ़ुज़ की। अगर आप वो भी नहीं कर पा रहे तो फिर ये आप किसी एहतजाजी गिरोह की या आपके मुताबिक वो इंडियन एजेंट्स हैं तो फिर तो वो खुदा न खास्ता अपने हिकमत अमली में इस कदर कामयाब हो गए हैं कि आपकी पूरी एक स्टेट जो है उसको उन्होंने अपाज कर दिया, इस्तेमाल हुआ और हाँ, उसके बावजूद भी आप नहीं कर पाए तो फिर आप तो अपाज हो गए हैं। फिर आप अपनी गलती को तस्लीम कीजिए, इस्तीफा दीजिए और घर जाइए। सही बात है। सो ये तो चले कश्मीर की सूरत हाल है। उसमें आखिरी एक बात जो अब मैंने आपके सामने रखी थी, अच्छा वो जो सवाल था वैसे बेसिकली, सॉरी मैं भूल गया, वो सवाल ये है वसीम मलिक साहब के मामला 12 नशिस्तों से आगे चला गया है। देखें 12 नशिस्तों के मामले के ऊपर तो वज़ीर-ए-आज़म आज़ाद कश्मीर का मौक़िफ़ भी हमने लोगों को बताया भी अपने प्लेटफॉर्म के ज़रिए। 12 नशिस्तों के मामले पे पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल ज़रदारी ने फ्लोर ऑफ द हाउस खड़े हो गए, ये कहा कि ये उनका मुतालबा एक तरह से जायज़ करार दिया उन्होंने। और इसमें वैसे भी लोग ये बात करते हैं कि ठीक है, जब मोहम्मद मालिक साहब ने पिछले दिनों खबर दी कि उनको ये कहा गया कि उनको 6 नशिस्तों के ऊपर मुज़ाकरात की ऑफ़र भी दी जाएगी और उसमें सारी जमातें भी शामिल होंगी। ये मुतलका लोग कंसर्न क्वार्टर्स ये समझते हैं कि कुछ फैसले जल्दबाजी में किए गए, ये भी रिपोर्ट हुआ। लेकिन उसके बाद जो है वो अभी भी सूरत हाल जूं की तूं है। तो ये 12 नशिस्तों से मामला आगे कैसे गया है, इसको ज़रा एक्सप्लेन करें। देखिए ये मेरी ज़ाती राय है, जब आप इन चीज़ों को बड़ी बारीक बीनी से देखते हैं, मुमकिन है मैं इसमें गलत हो सकता हूँ, 1000% गलत हो सकता हूँ, आप इख्तलाफ कर सकते हैं, देखने वाले कर सकते हैं। ये अगर सिर्फ मसला 12 नशिस्तों तक होता, शायद जॉइंट अवामी एक्शन कमेटी या कश्मीरी लोगों का ये मुतालबा 12 नशिस्तों तक हो। अगर हुकूमत वक्त का मामला 12 नशिस्तों पर होता तो बिलावल भुट्टो जरदारी साहब भी इस निज़ाम के स्टेक होल्डर हैं बड़े। वज़ीर-ए-आज़म आज़ाद कश्मीर भी खुद कह चुके हैं कि उनका मुतालबा जायज़ है। अगर जायज़ है तो फिर उसको एड्रेस होना चाहिए। एड्रेस क्यों नहीं हो रहा, तो उसमें मुझे कुछ और इशारे मिलते हैं। अच्छा, और उसमें मैं, चूँकि आपने कहा कि आप सवालात ज़्यादा ना उठाएं, तो मैं ये जसारत नहीं करता या मेरे कंधे ये बोझ बर्दाश्त नहीं करते, तो फिर मैं आपको 19 जून को ले जाता हूँ। आप पार्लियामान की बिलावल भुट्टो जरदारी की फ्लोर ऑफ द हाउस बजट स्पीच देखिए, जिसमें उन्होंने उसका एक फ़िक्रा मैं आपको दोहरा देता हूँ, जिसमें उन्होंने कहा कि मैं इस ऐवान में गिलगित का यानी कौमी असम्बली में गिलगित का और साथ ही मुजफ्फराबाद का नुमाइंदा बैठा देखना चाहता हूँ। ये किस सूरत मुमकिन होगा जब एक आईनी तरमीम होगी, ये किस सूरत मुमकिन होगा जब आप उसे पाकिस्तान का एक अलग सूबा या हिस्सा बना देंगे। अभी आप समझते हैं कि वो एक जो है वो मुतनाज़ा टेरिटरी है और आप हमारा पाकिस्तान का कंसिस्टेंट मौक़िफ़ है कि अक़वाम मुत्तहिदा के ज़ेर निगरानी वहाँ पर, और सिर्फ कश्मीर नहीं बल्कि कश्मीर में जो गिलगित बल्तिस्तान भी है, चाइना के पास भी उसका कुछ हिस्सा है, हिंदुस्तान का जो ऑक्युपाइड कश्मीर का हिस्सा है वहाँ पर राय शुमारी हो, हक़ खुद इरादियत हो और लोग फ़ैसला करें। हमारा कंसिस्टेंट यही मौक़िफ़ है। तो हिंदुस्तान ने तो कश्मीर की यकतरफ़ा कश्मीर की ख़ुसूसी हैसियत ख़त्म कर दी। अगर आप ये करेंगे तो फिर आप भी उसकी ख़ुसूसी हैसियत ख़त्म करेंगे। गिलगित बल्तिस्तान को पाकिस्तान में शामिल करने की आईनी तरमीम का तो सुना था, ये कश्मीर वाला बिलावल साहब ने नई बात की है कि कश्मीर को भी, अगर बिलावल साहब ने किया तो कहीं पे ये बात हुई होगी ना। मैं इसलिए आपको कह रहा हूँ कि ये मसला आपसे 12 नशिस्तों का नहीं है। ओके, सो ये बिटवीन द लाइंस बहुत कुछ है समझने वालों के लिए कि अगर इस तरह की कुछ चीज़ होती है तो हो सकता है कि ये जो एहतजाज शुरू हुआ है ये इसके पीछे वो सारा बैकग्राउंड कहानी भी हो, लेकिन हम तो जो फैक्ट्स सामने हैं उसकी बुनियाद पर रिपोर्ट कर सकते हैं, बाकी लोगों ने खुद फैसला करना है। कश्मीर के बाद बलोचिस्तान चलते हैं जी। बलोचिस्तान में BYC की सरबराह हैं ज़ाहिर मारंग बलोच साहिबा, वो इस्लामाबाद भी आई, उन्होंने यहाँ पे धरना भी दिया, उनको यहाँ से डिस्पर्स किया गया, फिर उसके बाद वो अरेस्ट हो गई और उनके ऊपर ये इल्ज़ाम है कि जो BLA है वो ये उनकी एक प्रॉक्सी है और ये भी अगेन इनके ऊपर भी यही इल्ज़ाम है कि ये फॉरेन फंडेड लोग हैं और ये बलूचिस्तान के लोगों को गुमराह कर रहे हैं और उसी में इनको काफ़ी अरसे से कैद भी थी और फिर इनके ख़िलाफ़ एक मुकदमा चला और उस मुकदमे में आज उनको उम्र कैद की सज़ा सुना दी गई। अच्छा, ये ज़रा इसमें चूँकि वसीम मलिक साहब अदालतों को कवर करते हैं तो पता होना चाहिए लोगों को कि किस मुकदमे में उनको सज़ा हुई है, वो ट्रायल सारा कैसे हुआ है, क्या ड्यू प्रोसेस ऑफ लॉ इस दौरान हुआ है, इस बारे में वसीम मलिक साहब ज़रा नाज़रीन। देखिए रिजवान गिलज़ई साहब, आपके स्टेट बिलखुसूस मिलिट्री इस्टेब्लिशमेंट और हमारी हुकूमत बलूचिस्तान की इस वक्त की मौजूदा हुकूमत, वो ये आपने दुरुस्त कहा कि BYC बलोच एकजाती कमेटी उसको एक हिस्सा समझती है BLA का और उस हवाले से DG SP साहब की भी मुताद्दिद स्टेटमेंट्स हैं। पिछले दिनों अनवारुल हक काकड़ साहब ने भी
इस हवाले से गुफ्तगू की। सरफराज बुगटी साहब अमूमन इस पे बात करते रहते और हैं। BLA आलमी सतह पर एक दहशतगर्द तंजीम मतलब उसको डिक्लेयर किया गया है जी हाँ, और उसमें तो कोई शक नहीं। देखिए, जो हथियार उठाता है रियासत के खिलाफ, रियासत के खिलाफ, तो उसके लिए ना किसी के दिल में सिंपैथी है, ना ही कोई दो राय है। रियासत को आनी हाथों से निपटना चाहिए। हाँ, इस पर डिबेट हो सकती है कि उसने हथियार उठाए क्यों, वो रूट काज क्या है, उसको भी रियासत को एड्रेस करना चाहिए। लेकिन जाहिर है अगर वो मासूम लोगों को या सिक्योरिटी एहलकारों को निशाना बनाते हैं तो और उसमें उसको तो कोई दो सेलिब्रेट राय करते हो ही हैं, नहीं सकती ना। और उसके फिर उनके बहुत से ऐसे लोग हैं जो इस चीज़ को तस्लीम भी करते हैं कि हम आज़ादी की बात करते हैं, पाकिस्तान से अलहदगी की बात करते हैं। कोई पाकिस्तान का कोई हिस्सा, कोई खित्ता, वहाँ के लोग अगर पाकिस्तान से आज़ादी की बात करते हैं तो रियासत को पूरा हक है, और आइन को नहीं मानते, पाकिस्तान को नहीं मानते, तो उसमें तो कोई दो राय नहीं। अब डॉक्टर मारंग बलोच साहिबा हैं, इन्हें और इनके साथ एक और BYC के रहनुमा हैं, उन्हें उम्र कैद की सज़ा सुनाई गई है। मसला ये था, रिजवान गिलज़ई साहब के 2024 में BYC ने गवादर में बलोच राजी मुची के नाम से एक जलसा किया, जिसमें उनके ऊपर इल्ज़ाम ये है कि एक सिक्योरिटी एहलकार को पत्थर लगने से वो जाँ बहक हुए थे, तो ये इनकी जानिब से उन्हें कत्ल किया गया था गवादर में। उसके बाद हुआ ये कि उन्हें उस वक्त जो गिरफ़्तार किया गया था, तब गालबन ये FIR नहीं थी, उन्हें मेंटेनेंस ऑफ पब्लिक ऑर्डर के तहत गिरफ़्तार किया गया, MPO के तहत, और वो मामला सुप्रीम कोर्ट तक आया, लेकिन वो एड्रेस नहीं हुआ। हाई कोर्ट ने उसको तौसीक कर दी। मीनवाइल फिर उनके ऊपर 3 मुकदमात दर्ज किए गए। अच्छा। उसमें एक मुकदमा ये भी था, अब इसका ट्रायल जो है वो जारी था। इसको BYC की क़यादत बहरहाल फेसलेस ट्रायल कहती है। अच्छा। उसकी वजह मैं आपको बता देता हूँ। वो ये कहते हैं कि जनाब 12 जून से हम यानी BYC के जो लोग इस वक्त आज़ाद हैं, वो जब मुलाकातों के लिए जाते थे या अदालतों में जाते थे इस मामले के लिए, तो उन्होंने BYC की लीडरशिप कुछ लोग हैं कि जो पिछले दिनों हमने देखा कि वो मारंग बलोच साहिबा से मुलाकातें रोक दी गई थी, तो उसके खिलाफ उन्होंने जेल के बाहर कोई धरना वरना भी दिया हुआ। अच्छा, समीदीन बलोच और ये सब। अच्छा, उसके बाद जनाब इसी क़यादत ने इस अदालत के खिलाफ धरना भी दिया और वकला ने भी अदालत में पेश होने से बाइकआउट कर दिया। और ना सिर्फ इन्होंने बल्कि मारंग बलोच साहिबा जो हैं, जो जेल में हैं, वो भी 12 जून से जेल में धरने में बैठी हुई हैं। अच्छा, और ये समझते थे कि हमें जो फेयर ट्रायल है उसका मौका नहीं दिया जाए। लेकिन ट्रायल जेल के अंदर हो रहा था। हाँ, और पहले ट्रायल में लोग जा रहे थे, फिर उनका जाना रोक दिया था, तो उन्होंने धरना, ठीक है, वकला भी नहीं गए। अच्छा, उसके बाद हुआ ये कि जब उनके वकीलों ने बाइकआउट किया, तो फिर अगेन जो एक आजकल आजमूदा नुस्खा है, इमरान खान से लेकर जो भी गवर्नमेंट की या इस्टेब्लिशमेंट की मुखालफत किसी भी वजह से करता है, तो उनके खिलाफ जिस तरह से आजकल पाकिस्तान का आइन और कानून हरकत में आता है, अदालतें, तो उनके लिए एक सरकारी वकील मुकर्रर किया गया। वो सरकारी वकील इकबाल शाह एडवोकेट, उनके बारे में कहा जाता है उनका ताल्लुक PTI से। सलमान अकरम राजा साहब ने भी गालबन को ये सवाल से लिखा हुआ। हाँ, उन्होंने ट्वीट किया कि जी ये हमें हमारे इल्म में लाए बगैर ये फैसला हुआ है और हमने उनको नोटिस जारी कर दिया है कि PTI से उनका ताल्लुक के जिम्मेदार भी होंगे। हाँ, अच्छा, उसके बाद आज ये फैसला आया, उम्र कैद की सज़ा जो है सुनाई गई है। BYC इस हवाले से कहती है कि जिस शख्स पर FIR थी और उस पुलिस एहलकार की कत्ल का इल्ज़ाम था, उससे पहले ही आप बरी कर चुके हैं। हमें कुछ अर्सा पहले ही पता ये चल चुका था कि ये इंसदाद दहशतगर्दी अदालत क्वेटा जो है वो हमें सज़ाएँ सुनाने जा रही है, लिहाजा हमने अपनी पूरा एहतजाज किया, वो हमें नहीं करने दिया गया। और उसके बाद फिर मैंने चेक भी किया, जो डॉक्टर मारंग बलोच साहिबा हैं, 3 मुकदमा जैसे मैंने आपको बताया, एक का तो आज फैसला आ गया। इसके अलावा इन पर एक और एहतजाज के दौरान 3 पुलिस एहलकारों के कत्ल का मुकदमा जो है वो भी दर्ज है। अच्छा, वो ये सज़ा जो है वो एक जो एहलकार के कत्ल का मुकदमा था उस पर दर्ज हुई है। बहरहाल उनको सज़ा हो गई है। जो उम्र कैद का मतलब ये है कि अब वो एक लंबा अरसा जेल में ही रहेंगी जब तक कोई यानी ऐसा कोई फ़ैसला नहीं होता कि पॉलिसी डिसीजन नहीं होता। और ये बहरहाल एक और फॉल्ट लाइन है पाकिस्तान में, बलूचिस्तान का मामला और उसमें BLA का किरदार, और BLA को BYC से जोड़ना। बलूचिस्तान की यकजहती जो कमेटी है उन्होंने यहाँ पे भी एहतजाज किया था। और बलूचिस्तान का मामला भी ज़ाहिर है कि एक सेंसिटिव मामला है और उसको भी इसी तरह जैसे कहा जाता है कि हथौड़े के ज़रिए जो कील है वो ठोकने की जो एक पॉलिसी है, उसी पॉलिसी के तहत जो है वो उनसे निपटा जा रहा है। और वैसे भी हमारे जो रियासती कासल जिनको वसीम मलिक साहब कहते हैं, वो आए रोज़ यही कहते हैं कि हार्ड स्टेट है और हार्ड स्टेट में हर किसी से सख्ती से निपटा जाएगा, और यही हम अक्रॉस दी पाकिस्तान देख रहे हैं। बहरहाल ये कुछ अपडेट्स थी। अगली वीडियो में ज़रा पॉलिटिकल चीज़ों को डिस्कस करेंगे। इमरान खान से मुलाकातें, इमरान खान की बहनों से मुलाकातें और मुज़ाकरात जो हुकूमत और PTI के दरमियान एक नॉइज़ चल रही है कि मुज़ाकरात शुरू हो गए, उस पर तफसील से डिस्कस करेंगे। अपना फीडबैक ज़रूर दीजिएगा। इजाज़त दीजिए, अल्लाह हाफ़िज़।